बिरिया रोड वेझो हिकु शख़्स जो घर में तशदु थियल लाश हथायो आहे बेरारोड मां शरफुद्दीन किरियो जी रिपोर्ट मुजिबि किरी पाड़े में कारनि जी सर्विसिस जो कमु कंदड़ पंजाह वरिनि जे ख़ालि उर्फ़ गलू जो तशदु थियल लाश हथ अचण ते पुलिस खे इतला पाड़े वारन जो चवणु आहे त मकतूलजा ॿिया घर भाती पंजाब वियल हुआ जंहिं बाद ख़ालिदु उर्फ़ गलू घर में अकेलो रहंदो हो ॿिए तरफ़ बिरया रोड पुलिस राब्तो करण ते ॿुधायो लाश जो पोस्टमार्टम करायो वेंदो जांच करे क़तुल में मुलविस जवाबदारनि गिरफ़्तार कयो वेंदो